सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली में मुख्यमंत्री समेत 6 मंत्री लेलन शपथ। ओकरा में एगो बिहार के बक्सर के रहे वाला भी पंकज कुमार सिंह हट। दिल्ली के कुर्सी संभालत मुख्यमंत्री रेखा गुप्ता अपन मंत्रिमंडल के साथे पहुंचलन जमुना किनारे। वासुदेव घाट पर होयल यमुना आरती। देश देशांतर मगहिया दलान अपन 194वां कार्यक्रम में लघु कथा पाठ के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। 20,000 पायलट के जल्दीए कैल जाए बहाली। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहल का कि राजगीर में डायनासोर पार्क बनावल जाए। बिहार के आवासीय कोचिंग के 66 गो विद्यार्थी जेई मेंस में पैलन 90 परसेंटाइल से ऊपरे नंबर। पूर्व क्रिकेटर सौरभ गांगुली के कार दुर्गापुर एक्सप्रेस वे पर दुर्घटनाग्रस्त हो गए, बाल बाल बचलन क्रिकेटर गांगुली। दारू के निशा में उत्तर प्रदेश के कासगंज के एगो दरोगा महिला के साथे कैलन शर्मनाक हरकत, एसपी दरोगा के कैलन सस्पेंड। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप बतौलन यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की के तानाशाह। हमास 4 गो इजरायली बंधक के सब इजराइल के सौंपल। दक्षिण अफ्रीका में G20 के विदेश मंत्री सभा के बैठक आज। फ्रांस के राष्ट्रपति इमानुएल मैक्रो और इंग्लैंड के प्रधानमंत्री स्टारमर ट्रंप से जल्दी करतन भेंट। गया जी के वार्ड संख्या 11 के वार्ड पार्षद के घर पर फिर से होयल हमला। गया के पीपरपाती मोहल्ला से हवाला के 1.06 करोड़ रुपया राजस्थानी युवक से बरामद कैल गए। गया जी में 36 किलोमीटर लम्हर मेट्रो में 2 गो होत कॉरिडोर। 12 चट्टी के चांदो मोड़ पर ट्रक में लगल भीषण आग। धनगाई जंगल से 1 लाख के इनामी सुरेश सिंह उर्फ लोहा के पुलिस कैलक गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी के पहला मैच भारत बांग्लादेश के हरा के जीतल। भारत के तरफ से शुभमन गिल नवाद 101 रन बनौलन त शमी 53 रन दे के 5 विकेट झटकलन। पंकज अडानी 14वां एशियाई चैंपियनशिप खिताब जीत लेलन। विदर्भ के 406 रन के जवाब में मुंबई के पारी लड़खड़ा गए। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।